छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हंव आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो के शुरुआत। और शुरुआत करे से पहले संगवारी हो, जेन भाई बहिनी मन मोर चैनल में नया आए होही, ओमन मोर चैनल ला जाके सब्सक्राइब कर दो और वीडियो अच्छा लगही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भूलो। त संगवारी हो, मैं आ चुके हंव अभी अपन मम्मी के यहाँ, है ना। तो फिर काबर आहव, का कारण से आहव, बताहूँ आप मन ला, तब तक बने रहो ब्लॉग में। और एती हे शिव भगवान, तो जय भोलेनाथ, है ना। और एती सब बकरी मन देखो, और एती ऋषभ खउआ खावत हे। संगवारी हो, तो एती हमर घर, मतलब हमर मम्मी के यहाँ रहिस हे पूजा मोर मायके में, ओकर वजह से आए रहेंव मैं हा इसी अचानक से, है ना। तो छोटे से इसी पूजा रखे रहिस संगवारी हो, घर पूजा, सत्यनारायण के पूजा। और का कारण से रखे रहिस हे, छोटे बाबू के आए के खुशी में रखे रहिस हवय, और कुछ कारण नहीं रहिस हवय। संगवारी हो, पूजा घरे घर के रहिस हे, कोई रिलेशन के मतलब नहीं पूछे रहेन, मतलब मम्मी मन नहीं पूछे रहिस जी। और हमन ला पूछे रहिस हे, तो दीदी ह बाबू छोटे रहिस, ओकर वजह से नहीं आ पाइस हवय, तो मैं ह आ गेंव पूजा में। पत्रम पहले तुलसी पत्ता। संगवारी हो, तो यहाँ पे होवत हे हवन, है ना, हवन चालू हो चुके हे। और ये चाची बैठे, छोटे चाची और सिस्टर मन भी बैठे, सबो झन मोर बहिनी मन हा। अंदर में बैठे माँ मन हा पूजा में। देखो, हवन स्टार्ट हो चुके हे यहाँ पे। और छोटे चाचा रहिस घर में और पापा रहिस हे, बड़े चाचा नहीं रहिस हे। सब, मतलब अदर डे रहिस संगवारी हो, संडे को नहीं रहिस हे, तो सब झन ड्यूटी व्यूटी में चले गे रहिस हे। ओकर वजह से जो घर में रहिस हे, वही मन पूजा में शामिल हो पाइस हे। और चाची मन भी रहिस हवय और दादी रहिस हवय, दादा नहीं रहिस हे, वो बाद में आइस हवय दादा हा। और देखो, यहाँ पे पूजा स्टार्ट हो चुके हवय। संगवारी हो, यहाँ पे हो चुके हे पूजा समाप्त और फिर भगवान मन ला आरती वारती दिखाना है, तो माँ करही आरती वारती, है ना। बहुत सालों बाद होइस संगवारी हो हमर यहाँ पूजा। हमर मन के शादी के बाद कोई पूजा नहीं होए हे घर में, है ना, मतलब घर पूजा, सत्यनारायण वाला पूजा शादी के बाद पहली बार होवत हे यह पूजा हा। आरती ले ऋषभ, आरती वाली आ गई, आरती ले ले बाबा, अगरबत्ती ले इसे अंदर कर दे, लेना बेटा। जय। संगवारी हो, पूजा हो गे समाप्त, हमन खड़े हन, देखो, एती छोटे चाची, एती बड़े चाची, अउ मंझली चाची नहीं हे। मैं मंझली हूँ। कदे बर ते मंझली हे, ते बड़े चाची हे। ओ मंझली हो गे, छोटे हो गे, नाम चेंज हो गे, छोटे आ गे ता। ओ मंझली हे, रोकी देती। ऋषभ नानी क्या कर रही? पूजा हो गे संपन्न, प्रसाद तको मिल गे पापा। चल जय कर, नानी के जय कर, नानी के जय कर, पहली जय कर, पूजा कर कृष्णा, ओमन हा जय कर, अउ नाना के जय कर, दोनों हाथ में। चल महाराज। संगवारी हो, पूजा हो गे संपन्न, ये हरे प्रसाद, तो चलो प्रसाद खाथन। और ये हरे मम्मी, अरे ना, पूड़ी निकाल निकाल के खावत हे, पूड़ी चोर निकाल निकाल के खावत हे पूड़ी ला। संगवारी हो, देखो, पूजा समाप्त हो गे, त एहा पहुंचा थे। काली भुखाय रहिस संगवारी हो, देखो, ए लइका मन ह काली भुखाय रहिस हे, ते आज भात मिले हे मोला। ना, कैसे लागल? वेटिंग लिस्ट, वेटिंग लिस्ट में एकर मम्मी ला भात साग नहीं देवय मन ला। भुखा गे बिचारी मन। वादे दू झन तो नंगत के भुखाय रहिस। खाना पीना हो गे संगवारी हो। एल्बम देखई चलत एती। एकर मन के शादी के फोटो देखत चाची मन के। संगवारी हो, अभी हो चुके हैं शाम को 5 बजने वाला है और ऋषभ घूमू से आगे। कहाँ गे रहिस ऋषभ? काकर साथ गे रहिस? काकर साथ गे रहिस, बता ना। हैं? अपन नानी नाना साथ घूमू गे रहिस हे शाम को, है ना? अभी आत हे ना पापा, बुट्टा के साथ। ठंडा में, बारिश में बुट्टा के मजा, लेकिन बुट्टा हो गए हे ठंडा। अउ कोन खाही, मैं खा जाऊँ? हैं? मस्त लागत, एक नंबर। ओहो, ओहो, का खुशी में रे सा? का खुशी में रे? अपन बड़े पापा ल पटावत हे। चश्मा जी के। संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। आप मन ला वीडियो कैसे लगिस हे, कमेंट्स करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाओ संगवारी हो।